देखले बानी एजा हम जे भी एजा मौजूद बाटे सब कोई से हमको हम ये लड़का के कुछ मदद करे के बाद 10 रुपया से ज्यादा निकाल के 10 रुपया से ज्यादा जेकरा भी जेब में पैसा है भैया भैया लोग आज हम रुआ सब बता दी कि आज हम मंदारी वाला बानी आई बानर बाटे कहल गुल बानू आज हम मंदारी कर बन गुल बानी लड़का बानर बनर बा आ एकरा के समझ जी कि पेट के सवाल बा भैया ई गरीब घर के लड़का बाटे आ बाबा परमेश्वर नाथ के दरबार में एकर माई एकर भाई आ एकर बहिन कसहू जेल सन एकर बाप बाटे जेल में तो जे भी प्रतिनिधि जे जुटल बा जे भी जनता बाटे सब कोई से हम कहम कि जवन जवन रुपया बाटे तो नमस्ते प्रणाम आदाब सत श्री अकाल गोड़ छुके गोड़ लागत तनी आप सबके भोजपुरी ब्लॉक में स्वागत बा। तो रुआ सबके बता दी कि बाबा परमेश्वर नाथ के पावन धरती पे बहुत ही कुछ दिन से एगो लड़का बाटे एजा कि काफी वायरल चलता बड़ा चर्चित के चर्चा के विषय बाटे कि लड़का काफी वायरल चलता रुआ सबके बता दी कि मिलियन में मिलियन तक अगर व्यू जाता थे तब बड़ा ही दिन से हम लड़का के इंतजार कर रहल बानी करत रहनी है बड़ा ही खोजनी है बहुत ढूंढनी है हर जगह खोजनी लड़का भेटाइल ना। खास बात बाटे कि लड़का के अंदर वो खासियत बाटे तो हम सुनले रहनी कि लोग कहेला कि माई के पेट से कोई सीख के ना आवेला लेकिन ए लड़का के जब देखनी है तो हमारा मालूम चलला कि वाकई में ये बात गलत बाटे कि लोग कहेला कि माई के पेट से सीख के कोई ना आवेला सीखे के पड़ेला। तो ए भैया माई के पेट से ही लड़का सीख के आइल बा जौन की रुआ सबके हम देखा रहल बानी कि हमारा भीरी में लड़का बाटे बड़ा ही गजब एकरा भीरी कलाकारी बाटे बहुत ही जबरदस्ती डांस करल लड़का। तो एजा बाबा परमेश्वर नाथ के धरती पे बहुत लोग एजा प्रत्याशी लोग ब्रह्मपुर नगर पंचायत के बहुत लोग प्रत्याशी एजा जुटल बा। ये सबके सामने ये अपन डांस के प्रस्तुति करी लड़का गजब ही डांस करला रुआ सबसे बता दी। अगर रुआ सबके बता दी कि अगर लड़का के बड़ा मंच मिल जाई अगर लड़का के बड़ा मंच मिल जाई तो वही दिन वायरल बा। और वह सबसे बता दें कि वीडियो देखे से पहले जे वीडियो के देखी तो वह सबसे हाथ जोड़ के विनती प्रार्थना निहोरा बाटे कि वीडियो के शेयर करम जाए एगो भविष्य काहे से कि जब लड़का के बड़ा मंच मिल जाई तो वह वही दिन लड़का वायरल बाटे। हर कोई वीडियो में देखो लोग हम जाके कोई कूड़ा बीने वाला वायरल हो जाता टे तो कोई गांजा पिए वाला वायरल हो जाता टे। तो ये भैया का ये लड़का के सब वायरल ना करम जा एकर माई मानसिक तनाव से एजा मंदिर में बाबा परमेश्वर के दरबार में एजा रहेले आ हर जगह भीख मांग के कुछ खा ले ये चीज देख के सुननिया हम तो देखले नहीं की लेकिन बड़ा हमारा दिल में दया आइला सोचनिया के एगो वीडियो पोस्ट करम आ सब प्रतिनिधि ब्रह्मपुर नगर पंचायत के सब प्रतिनिधि जो जुटल बाटे अब सबके सामने इ लड़का अपन कला के प्रस्तुति दिखाई अगर बढ़िया लागी तो जरूर एक बार वीडियो के शेयर करम जा। ए बबुआ तार का नाम बबुआ? रोशन नाम घर कहाँ हो? बसाओ घर हो पारसा घर हो इजा के रहेला? मम्मी पापा कहाँ बड़न तार बेटा? पापा जेल में बड़न पापा का करत रहन पापा? देखी लड़का जोन बाटे तो बड़ा ही दयालु बाटे या बोलो सा कि हम माई या बुचिया एकर बहिन है देविया ए भैया बड़ा दया लागताटे इनकर पापा कोनो कारणवश जेल में बड़न तो कमना गाना पे ना डांस करब तू कौनो गाना पे तो रुआ सब वीडियो में अंत तक हमारा भोजपुरी ब्लॉक में जुड़ा रह जा बहुत ही सुंदर लड़का डांस करेला हमको अपना कैमरा मैन से कहम कि गाना रुआ बजाई चला। चला के बार जोरदार ताली की बजाई लोग सब बहुत बढ़िया का बात बा बहुत बढ़िया। चला बंद करा चलो धाला बढ़िया से देखी रुआ सबके हम बता दी कि लड़का अभी ऐसा व्यवस्था ना रहला एकरा वजह से कोनो साउंड ना रहला एगो ब्लूटूथ लड़का के कान में डले रही जा एकरा वजह से ये कहीं दूगो स्टेप मारत रहला लेकिन स्टेप के ही मतलब कि सागर बाटे ऐसन ऐसन मुर्की मारला जोन भोजपुरी में मुर्की कहाला भाई उ मुर्की मारला जब ऐजा साज बाज रही तो गर्दा उड़ा दीत लइका हम एकर वीडियो देखले बानी आ ऐजा हम जे भी ऐजा मौजूद बाटे सब कोई से हमको हम
कि ये लड़का के कुछ मदद करे के बाद 10 रुपया से ज्यादा निकाल के 10 रुपया से ज्यादा जेकरा भी जेब में पैसा है भैया भैया लोग आज हम रुआ सब बता दी कि आज हम मंदारी वाला बानी आई बानर बाटे कहल गुल बानू आज हम मंदारी कर बन गुल बानी लड़का बानर बनर बा आ एकरा के समझ जी कि पेट के सवाल बा भैया ई गरीब घर के लड़का बाटे आ बाबा परमेश्वर नाथ के दरबार में एकर माई एकर भाई आ एकर बहिन कसहू जेल सन एकर बाप बाटे जेल में तो जे भी प्रतिनिधि जे जुटल बा जे भी जनता बाटे सब कोई से हम कहम कि जवन जवन रुपया बाटे जे उठा के एकर हाथ में रुआ सब दे दी जा एकदम देखी है बहुत बढ़िया जे भी बाटे सब कुछ हम कहम कि लड़का के मदद करी रुआ सबे आ एक बारे वीडियो के दबा के रुआ सब शेयर जरूर करम जाए ए लड़का के वायरल रुआ सब कर दी जाए एक बा तनी बढ़िया से वीडियो बना बाबू ए एक बार सब कोई मदद करो जे बा हाथ में सब कुछ दे भाई वीडियो लेते रहे सब कुछ के बहुत ही बढ़िया जे बाटे सब कुछ लाजाई ना है भैया 10 रुपया के बीड़ी खैनी पान रुआ सब पी जाइए जा लेकिन एगो गरीब के मदद 10 रुपया मात्र निकाल के देवे के बाटे 10 रुपया से अगर बेचारा के आज भर के खाना एकरा माई के एकरा लड़का एकरा बचिया के एकरा बहिन के अगर चल जाई तो बड़ा हम सोचम कि बाबा परमेश्वर नाथ के आशीर्वाद हमनी पे पड़ गई तो रुआ सब जे बात दे दी आ देखी हम देतनी लड़का के बड़ा ही मने लड़का बहुत बढ़िया मने डांस करत ताटे आ वीडियो के एक बार रुआ सब दबा के रुआ सब शेयर जरूर करम जा इंसानियत के नाता बता रहल बानी रुआ सब हर वीडियो देखी ना नाच के देखी ना और धरलांगा कोनो कोनो वीडियो देखी ना रुआ सब ओकरा पे कमेंट करम जा आ वीडियो के शेयर कर देम जा लेकिन हई एगो गरीब घर के लइका बाबा परमेश्वर नाथ के दरबार में जियो ताटे तेकरा के वीडियो के दबा के रुआ सब शेयर करम जा कमेंट रुआ सब करम जा जरूर जय हिंद जय भारत जय बिहार जय संविधान जय हो ई लड़का जौन की बाबा परमेश्वर नाथ के दरबार में कलाकारी देखल जाता वीडियो का दबा कर वो सब शेयर करम चली वीडियो का दबा कर वो सब शेयर करम।